नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ग्वसालय् समावेशी सञ्चारया निंतिं मिडिया फेस्टिभल। यो फेस्टिभलमा सबैजना सहभागी भएर यो अभियानलाई सफल पारिदिनका लागि म सबैमा हार्दिक आह्वान गर्न चाहन्छु। नेपाल आदिवासी जनजाति पत्रकार महासंघ फोनिज त्यसमा सहभागी हुनेछ र विभिन्न जातीय पत्रकार संघ संस्थाहरू खास गरी त्यहाँ सहभागी हुनेछन्। यो मौका तपाईंले नगुमाउनुहोला। मिडिया फेस्टिभलया आकर्षण। समावेशी सञ्चारया न्ह्यलुवा वाङ्मय शताब्दी गुरु सत्यमोहन जोशी हना। नेपाल भाषा आदिवासी जनजाति नाप थीथी सञ्चार गृहया प्रकाशन प्रसारण स्टल ब्वज्या। लोकंह्वाःपिं कलाकार सञ्चारकर्मीपिनिगु सांस्कृतिक ब्वज्या। राष्ट्रिय व स्थानीय जनप्रतिनिधि नाप सञ्चारकर्मी लिसे समावेशी सञ्चार व मातृभाषा पत्रकारिता विषयसं दबुली बहस। ज्याझ्वः जुइगु थाय् यल लाय्कू भण्डारखाः केवः। मिडिया फेस्टिभल जुइगु दिं 2074 पुस 22 गते, 1138 दँ पोहेलागा पञ्चमी शनिबाः।